अरे राम राम। राम राम। अरे 50 रुपया देवे नी रे। 50 रुपया छोड़, आटनो ही कोनी मांगने, चोरी करिया ने 4 महीना हिया। चोरी करिया कठे दिन हिया? हाँ। यार रात कोई माथो फाटे, काई करूं, रात तो कोई एक जणो मिलगो। लीटर कोनी लगायो? रात तो मिलगो जो पाव खांड दिराई दी। हाँ। ए, ठेका आलो भी मांगे, ठेका देने जावां ही कोनी डरतोड़ा। मुंडो देख ले, पकड़ ले वो। पकड़ ले काई, के आगला पिया दे दीजे रा। दो दिन कपीड़ मेल भी काई। मेल ले जो करे वे। देखो, तू 50 रुपया दे दे असल में। 50 रुपया तो कोनी। एक काम करां। हाँ। खासा दिन हैगा, 5-7 दिन। कदी चोरी वाली थाल पड़ी कोनी। पड़ी कोनी, लादे ही कोनी, रुपया ही कोनी। चलां। चलो कोनी, चोरी करां। कोई घरे जाए दाड़ो देखां। हाँ। ठीक है। हाँ। चलो जरा। हो। कोई की करता ला, कोई की करता ला, जितना आपां आपणो काम कर ले। सुनो कोनी काई? हाँ, बोल। क्या? रोटी तो खा ली? हाँ, खा ली मैं तो। मैं ही खा ली। हाँ। हमें काई करां? मैं तो सोऊं, नींद आवे मने मारे। नींद आवे? मैं तो सोऊं, मारे बैठो नी रही, मारे पेट बारे आयोड़ो है। हाँ। और अपणे में सहन वे नी, सीधी बात है। काई कोनी सहन वे? रोटी हली खा ली, छाछ पी ली। ओ, छाछ पी ली। मैं देखो सहन कोनी वे, सहन काई कोनी वे। गैस बणे जो सोऊं मैं तुम्हारे। वा तो सो जाओ। बस नींद आवे मने मारे। हाँ, तो सो जाओ। मैं हुवाणूं काई? नहीं, मैं हो जाऊँ। थने जरूरत ही नहीं है हुवाणी। तू थारे सो जा। हाँ, मैं मारे माचा माथे सोऊं आराम हूँ, और आराम हूतो हूतो नींद लेऊँ मैं। मैं नीचे सोऊं, थे ऊपर सो। हाँ, मैं अठे माचा माथे हूँ, तू नीचे सो। तावळा हो जाओ। खर्राटा मत मारजो। खर्राटा तो खानदानी आदत है, छूटे थोड़ी मारी जी तो। नहीं, नहीं, खर, खर, खर्राटा मार, खर्राटा तो पहले खर्राटा नहीं मारूं जी, तो पड़ोसी नींद नहीं आवे, सही बात है। खर्राटा मारजो। जो, जो। पण बोलजे मती, छान छान चालजे, निंग करजे पहली। कठूं ही नी बोलनो। चारूं में निंग करनी हो। चारूं में निंग कर ले, उतरे जकन जाए चोरी कर ले घरे। थू अठे ऊबो रे। हाँ। मैं निंग करूँ देखो, सेठाण कर दिन चलना। हाँ। तू अठे चारूं मेर अंदर ध्यान राखजे। ओ, चारूं मेर ध्यान राख, कोई आए जन थने कह देऊं। हाको मत पाड़ी। ओ। इतो एन कर दी, जिसे मने ठा पड़ जाए। एन कर दे। हाँ, करता ही मैं बठूं भाग जाओ। भोंक दे जाऊं। तू थोड़ा दौड़ जाइए, मैं बाहर दौड़ जाऊं। सुनो कोनी काई? हाँ। हेलो। हाँ। अठीन मुड़ो। हाँ, बोल। अठीन मुड़ो। अरे हाँ। थे पा दियो काई? नहीं तो। हैं? नहीं। थाको तो पापड़ पा दे नी। हाँ, बस ध्यान है। हैं? हाँ, ध्यान है, पापड़ पा दे मारो। और मारो मुंगोड़ी पा दे। हाँ। तो आज ओंधो को उतपुत पा दे, कठूं आयो? बैठा ध्यान बोली भाई मोटे। बास्यो। कठूं कुण पा दियो इनको? बैठा भले ध्यान बोली, फालतू बात बड़ी बच्चर। अरे मारी बात तो सुनो। काई केवे है? मैं यूं कहूं कि बा राई वाली बोरी कठे मेली? बाहर पड़ी है वो तो। तने ध्यान है, मैं आज भोपालगढ़ गई जन काई सुनियो? हाँ, काई सुनियो? के अठीने तो मुंडो करो मारे कने। अरे ले बोल यार। केवे के नी जको राई है के? हाँ। अने 32,000 रुपये किलो है। हाँ। के राई है के? हाँ। 32,000 रुपये किलो है। हाँ। सोना हूँ बत्ती मूंगी है। हाँ। आपणे तने ध्यान है, 1 कुंटल पूरी राई है। हाँ, मने ध्यान है, पूरी है, बराबर तोली थी मैं। हैं, 3.5-4 लाख री राई बणे। हाँ। हैं? हाँ। तो होनो गेणो कोई चोर चपार ले जाओ जिको दुख कोनी मने। हाँ। मारी राई ले जाओ तो मारो काळजो घणो बळी। हाँ, तो हमें करनो काई है? राई हावळ मेली तो। वाह, मांय पड़ी है, कमरा में मेलोड़ी है ने, आपणे नीचे ने, कोठी रे पाखती पड़ी है। कोठी रे पाखती पड़ी है? हाँ। वाह, जने सो जाओ। ठीक है नी? हाँ, ठीक है। हाँ। उठा ली। सुन रे। हाँ। मने ध्यान पड़ गई। काई? ए धणी लुगाई तो हुता है। हाँ। नींद आयोड़ी आराम हूँ। हाँ, सही है। सोना चांदी हूँ काई करां, कठी अटाने मेलां। हाँ, सही है। तो उनार के दे, मारी गिरियोड़ी, मारी गिरियोड़ी। पुलिस वाला और हो जाए केस। हाँ, आपां तो एन करां। हाँ। आ एक राई है, बा राई को भाव घणो तेज है। हाँ, राई रा भाव तेज है। सुन मारी बात। हाँ। देखो बा राई की बोरी है। हाँ। बा ऊंचाई लिया बा। हाँ। ए, दीदू को ले चाल, भेज दे, ले आओ मारा ताव। चलो। धीरे धीरे आइजे। ओ। इने बेच बुचाई। हाँ। पर आपां पछे कोई साधन लावां जो आपां और तो भाई है। मूंगा भाव बिकिया। बोरी तो मारी खुद री लाग री है, समझ में नी आ री है। मने लागे वा रात वाली बोरी मारी घर वाली चोरे तो नी लागे मने, आई जे मैं जाऊँ, लारे जाऊँ इने मैं। इने बुलाऊँ मैं। ए भाई! कुण है बड़े? अठी आ तो रे। काई? काई? काई लेने जा रियो तू? हैं? काई ले जा रियो है? राई, राई। हैं? काई काम? काई भाव दी, राई काई भाव दी? हैं? राई काई भाव दी? राई को तो भाव सेठ अबार चाले जका मूं रुपयो 2 रुपये 5 रुपये कम दे दीजिए और तो काई है? काई भाव है तो ही? अबार तो भाव तो ताजा ही है, बहुत बढ़िया भाव तो। काई भाव है? अरे हाल वळे घरे पूछ ले हाल। हैं? और घरे मार घरे लेणी है जरा तन दे दां। हाँ, तू घरे हाल, तू हाल। जरा दे दां, नहीं तो क्यों खोटी करो? अरे तू हाल तो घरे। ले होते। हाँ, लेणी है। ये रोकड़ ले उधर बेटा। उधार कुण दे तने? काट के। थे घरे ले चलो। अरे हाल तने घरे। सुणो मारी बात। हाँ, बोल। रुपया तो रोकड़ लेऊंला मैं। अरे तने रोकड़ रुपया दूं, हाल तो रोकड़ रुपया दूं, तने टेंशन ले मत। हाथों हाथ ही। हाथों हाथ दूं तने मैं। हाथों हाथ देवो जी, बाकी कोनी, ठीक है, मैं खोटी कोनी हूँ, मारे काई है। पण मारे गोंदा ब्यावण वाली है। हाँ। तो ये बात मेरी खुरिया खांचना पड़ी मने। हाँ, ठीक है। जुगाड़ और घर मारा में तो हाल मैं आऊँ। अच्छा है। हाल तो मैं तने दूं पहले हाल। ओ घरे काई? हाँ, वही है। सेठां घर तो इतना मोटा वेर घरे, इनको काई राखो थे? हाँ सेठां। और घरे बात। ओ घरे। घर तो मने ओ हेंदो हेंदो लागे, काई बात है? हेंदो हेंदो काई लागे? देख, हुण मारी बात। हाँ। ओ घर तो मने हेंदो हेंदो लागे, मारा हिसाब हूँ राते चोरी करी जको नी है बेटी रा बाप। ओ रात का तो पी लियो ज्यादा, जो थाने हमदा अगर एक जन का दिखे, ओ घर वो कोनी, ओ दूजो है। पियोड़ो हूँ जको। हाँ, रात का। ज्यादा कठे पियो, मैं ढाई बोतल पी अब। ढाई बोतल घणी है, बस कम थोड़ी है। वो तो कोनी। वो तो कोनी। मैं तो हाथे हूँ बस थांके, वो घर रे उधर मैं लाओ तो ही कोनी अठे। हाँ, नहीं, तू कदी जूता री बारी लिया बेटा। जूता री बारी कोन लावे? वाह। मैं आऊँ, पइया लेन आऊँ। किकन जाओ? घरवाली कन जान पइया लेन आऊँ मैं। तू ही लुगाई को टाटो ही दिखे। और एक चोर पकड़ तो लेन आई गयो मैं। हैं? चोर लेन आयो, अरे आ तो राया ले जाइए तो लेन आयो चोर ने। पकड़ ले आएगा? हाँ, मैं इन्हें हालो पे। हाँ। चलो, ले हाल, बारे हाल तू, बारे हाल तू। मारी बात सुणे। हाँ। तू पिया मत घणो मरे। हाँ। जको है, अब कीजिए कि इता दे दो, इता दे नी। हाँ। जका ही लेना आपा ने। हाँ, सही है। हैं? आ नी तू कह दे लो, कम पड़े, ज्यादा पड़े। अठे काई कोई घर को माल लाग्यो है। ओ, इतो जोर मत बोलो, ए दोनों धणी लेके हुण लिया नी तो बात हो गई आपा ने। के चोरी कर लेके जाके थे आ गए रात का। हाका मत कर, तू बैठ रहा, मार कर रे। हाका मत कर, चुप रह बे, सेठ जी पिया ले रहे, हाणो बैठ रहो, तू देख, देख, मैं काई करूँ। ओ, बे आएगा, आएगा, चुप रहो आप। भाई भैया। नहीं रे बाबा, भाई, भाई। हैं? खाइयो, खाइयो। अरे ये भाई। बोरी मारी है। हैं? ठहर तू। बोरी उठ लेना तू मने। हैं? अरे एक मिनट बंद करी। अरे ढोल खाई, यो भाई। अरे चोरियां करता ना भाई। मारी बात सुनो। बात सुनो एक मिनट। अरे सुनो तो करी। अरे हाल बता दे, सुनो तो करी। तने मैं कियो और तू ही मराई होटल आए, थारा बापा को तने मैं नहीं बेल कियो नहीं। मने कहीं ध्यान नहीं, बोई करे। अच्छा, एक मिनट डबो तो करी। बोले, बोले, डबो, डबो तो करी। काई ओ, आ बोरी थांकी है? हाँ, मारी बोरी है। मेलो नहीं बचाए। तो हाँ, तो कहो, मारी बात सुनो। हाँ, बोल। काई करनो बे? हैं? मारे जदों चोरी उठा बोरी ले गया तू राया री। देखो, देखो, थारी थांकी है। अरे, अरे यार, बोरी क्यों नहीं आती? थांकी है। अरे। भागता नहीं ने। चोरियां करता ने घणा दिन है। तबे घणा दिन है। ओ, यो काई? सुनो तेरी एक बार बात सुनो। अरे सुनो। बात सुनो। चोरियां करता ने घणा दिन है। सुन मैडम मेरी बात। काई सुणे? सुन मैडम बात। काई? जकी गली में जाऊं, बी गली में जूता खार पाछो हूँ। और तू दो चार जूत ठोक, एर राजी है की एला। तो मैं सुन, मैं कहूँ जकी सुन ले। काई सुन ले? तारा राई का भाव आ गए। वे रात का गया। रात का की कोनी गया? हाँ। ओ तो माके डेली रो काम, इतना दो चार चपला हूँ मैं शेर, दो चार ठोकी जगह माके की नकटा हो नी। असर ही कोनी पड़ियो। रोजीना रो काम है, वो तो खानदानी धंधो है। हाँ। नकटा एड़ा हो नी। नकटा नहीं, जूता नहीं खावा दे, चोरियां ही कोनी करा। जणे जेल में सीड़े पछे चोर थांके जैन का। कुण है? जणे महीने पड़े रहे वे पेरेड़ा। तो मैं कहा चोर दिखे तने? चोर ही हो गए। आज का थोड़ी आ। तो? मैं कहा सात पीढ़ी वही धंधो करे। जा गाडू। यो सात पीढ़ी वालो। दोबारा आई जा मती। क्यों एन क्यों? आ तो चोरी करी। काई कहो तू? क्यों चोरी करी पण काम री कोनी। क्यों? नफो ही कोनी ले कि घर चाल नहीं काकी आगा करी आपा ने। बात तो सही है यार। जना, हैं? चोरी करी की फायदो ही कोनी लियो। बतेरा जूता नारा गया। एक बात है, दिल तो हड़को है, गो पड़ो। तो भैया। लाओ लाला।